डिगा डिग डिगा वो, डिगा डिगा डिगा। अउ लइका ला खेलाबो वो, सबो माई पीला। गुड्डू के मौसी आहे, पलना झूला। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला अपन यूट्यूब के चैनल म रीना देवांगन म। त संगवारी हो, सबसे पहिली मोर बड़े मन ला प्रणाम और मोर छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार हवय। त संगवारी, आप मन कइसे हव? आशा करत हव कि आप मन है ना सब झना बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो, अउ हमू मन सब झन बने बने हवन। त संगवारी हो, भिलाई पावर हाउस म ना मोर जेठ जेठानी के ओकर लइका के छठी हवय, तेकर मेहा कुछ वीडियो बनाए हवं। त संगवारी हो, मोर मइके फैमिली के वीडियो तो आप मन ला मैं देखा डले हवं, मोर मइके फैमिली से आप मन ला मतलब मिलवा डले हवं, पर आप मन ला ना मोर ससुराल फैमिली से एको ठन अभी वीडियो नइ बने हवय, ओकर मन से मैं आप मन ला नइ मिला हवं। त ए ह मोर ससुराल फैमिली के पहला वीडियो हरे, त आप मन ह जरूर देखू, एला शुरू से लेकर अंत तक जरूर देखू। अउ एमा बहुत ही ज़्यादा मजा तको आइस हवय छठी म, तो फिर आप मन हमर वीडियो म शुरू से लेकर अंत तक जरूर बने रहू। तो ये देख लो आप मन ह, ए हरे हमर मामा जी के घर हरे, अउ ए ह मोर मामा जी के एमा नाम लिखाए। त हमर मामा ह समाज सेवा में तको हवय, त मंडल महामंत्री हे मामा ह। त चलो अब हमन चलथन हमर मामा जी के घर के अंदर म। त अब घर के अंदर तो पहुंच चुके हन, ओकर थोड़ा टाइम के ही बाद म अपन समधिन मन ला परघाए बर जाए के लिए निकल चुके हे। त सबो मेहमान मन आ गए हे, त समधिन मन ला परघाए के बर निकलत हे, मस्त गाना बजना के साथ म निकलत हे। अउ समधिन मन ला जे स्थान म रखे गे रहिस हे, ओ स्थान म जाए के लिए निकल चुके हवय। त मस्त देखो सबो झन हेवे, अउ हमर मम्मी ह थाली म चावल, दूबी, एमन ला मस्त सजा के अपन समधिन भेंट के लिए पहुंच चुके हवय। त चलो संगवारी हो, आप मन भी हमर वीडियो म बने रहो अउ समधिन भेंट कइसे करत हे, ओहू ला आप मन ह देखव। अउ ये जो देखत हो आप मन ह, ओ हरे दोनों झन समधी हरे। त देखो कतना मजा से डांस करत हे मन ह। अब सगा मन ह घर तको पहुंच चुके हवय, अउ ए साइड म हमर मामी सास ह पैर धोवाए के तको तैयारी शुरू कर चुके हवय। त ए साइड म डांस मन ह तको चलते हवय, फुल एमन ह डांस करत हे एकदम मजा के साथ म। त देखो यहाँ पे ग्रुपिंग डांस तको चलत हे मोर भैया अउ मोर दीदी के। त देखो दीदी भैया मन ह कइसे मजाक में डांस करत हे मन ह तेला। और ए साइड म अब पानी धोआ, मतलब पैर धोवाए के शुरू कर डले हवय। त आज ना समधिन के पैर मन ला धोवाही अउ समधिन भेंट करही। त देखव मामी, हमर मामी सास ह पैर धोवात हे अपन समधिन मन के। तो सबो सगा मन ह यहाँ पे खड़े हे, एक एक करके सबके पैर मन ला धोवाही अपन समधिन मन के। त अब पैर धोवाए के बाद म सगा मन ह तको अपन स्थान मन में बैठ चुके हवय। त देखो सगा मन ह पूरा मस्त हॉल में बैठ चुके हे अउ ए साइड मस्त छठी के तैयारी तको कर डले हे। अउ ए साइड म ना सब भैया मन ह नाश्ता के तको तैयारी करत हे अउ सगा मन ला बांटत हवय नाश्ता। त देखो ये हरे मोर छोटे वाले देवर हरे, मोर एक झन देवर हेवे। अउ ए साइड सबो बड़े मन ह बैठे हे, भैया हे, चाचा हे, मामा हे, एमन सब झन ए साइड बैठे हे। अब हमन छठी के तैयारी करत हे, मतलब कि भाभी के मायके वाले मन ह। तो भाभी के लिए छठी के लिए जो जो भेंट लाए रहिस हवय, ते ते भेंट मन ला देवत हे। अउ ए साइड हमर बाबू ह देखो कतना सुंदर स्माइल तको करत हे। अउ ये हरे मोर बड़ी मम्मी हरे, मतलब कि मोर बड़ी सास हरे ए हा, तो ये भी ये दीदी ला भेंट करिस हे। मोर जेठ जेठानी हरे मन ह, जेकर आज ओकर लइका के छठी होवत हे तेला। त अब बड़ी मम्मी ह तो दीदी ला भेंट दे डले हवय, जो देना रिहिस हे भेंट म तेला। त अउ ए हरे मोर बड़ी सास के, ओकर बेटी हरे, मतलब बड़े वाला मोर दीदी हरे, मोर डेढ़ सास लगही ए ह। त ये वाले दीदी ह नांदगांव के पास म रहिथे, पताल भर्री के पास में। त यहू ह दीदी ला, मतलब कि मोर जेठ जेठानी ला जो लाय रिहिस हे भेंट वाले ला दिस हरे। अउ ए हरे घर वाले मामी हरे, मतलब कि मोर मामी सास हरे, अउ ए हरे बाबू के दादी हरे, सगे दादी हरे ए ह। त यहू ह अपन पोता ला भेंट दिस हेवे, अउ देखो कुछ पहनात भी हे, कुछ चिन्हारी पहनात हे अपन पोता ला। त देखो बाबू ह उठ तक होगे, पहिनावत हेवे त। त अब ओकर दादी के बाद में ओकर आगे हे ओकर बुआ। त ये हरे रुस्तम बाबू के ओकर बुआ हरे, सगे वाला बुआ हरे ह। त यहू ह अपन भतीजा ला कुछ भेंट दे के लिए यहू ह आगे हवय। त चलो देखथन का लाए हे एकर बुआ ह। तो ये देखव, ओकर बुआ ह लाए हेवे बाबू के लिए ब्रेसलेट लेके लाए हे। देखो, अभी अपन बाबू इतना छोटे से हवय, और देखो अपन हाथ में कितना सुंदर से एहा ब्रेसलेट ला पहिनत हे। त एकर बुआ ह पहिनावत हवय ब्रेसलेट, देखव आप मन ह। और बाबू के हाथ में भी ना बहुत ही ज्यादा सुंदर लगत हे ब्रेसलेट ह। त ए हरे मोर मामा, मामी अउ ए हरे ओकरे यहाँ के दीदी हरे, ते मन मस्त फैमिली साथ में एक साथ खड़े हेवे। अउ ए हरे मोर मम्मी हरे, मतलब कि मोर सासू मम्मी हरे। त ए ह अपन भतीजा बहू मन ल ना मिठाई खिलाथे। अउ देखो हमर छोटे से रुस्तम बाबू ला तको सोए हवे, तभो ले मम्मी के मन ह ना नइ माड़िस हे संगवारी हो, उहू ला मिठाई खवाइस हे। अउ एक एक करके मम्मी ह सबो झन ला मिठाई खिलात हे, खिला देथों करके, अब अपनो ह खा हे। अउ सब झन ला ना मम्मी ह बांट दे करके तको बोलत हे, ताकि सब झन बांट ली अउ खा ली ऐसे करके। अउ ए साइड म मम्मी ह अपन भेंट देथे, मतलब कि मम्मी ह जो भेंट ला रिहिस हवय ना दीदी मन ला दे बर, ओ मन ला दीस हवय। अउ ये देख लो मोर पति देव ह, ओकरो मन नी माड़त हे ना मिठाई खवाए बर, त यहू ह मिठाई खिलात हे, मीठा करत हे ओकरो मन के मुंह ला कि मोर भतीजा आहे त चलाव आप मन भी मुंह ला मीठा करो करके। त दीदी ह नइ खांव बोलत रहिस हे, तभो ले जबरदस्ती खिलात हे कि खा ले करके। अउ ए हरे मोर छोटे वाले डेढ़ सास, मतलब कि मोर छोटे वाले दीदी हरे। अब शाम हो गे हे संगवारी हो। अब आज के दिन म ना रामायण तको होथे, त मोर मामा ससुर ह रामायण तको करवात हेवे। तो रामायण के कार्यक्रम तको शुरू हो गे हवय, अउ सब झन देखो रामायण सुने के लिए मस्त बैठ तको गे हेवे। तो ए साइड म मोर मामा ससुर ह सबसे पहिली अपन पोता जी ला झुलना झुलावत हे, मतलब कि पलना। त चलो संगवारी हो, अपन हमर वीडियो म बने रहव। त अब रामायण ह समाप्त हो चुके हवय। त रामायण ह समाप्त हो चुके के बाद म अब ए साइड म रखे हे मामा ह छोटे से पार्टी के कार्यक्रम रखे हवय। त चलो संगवारी हो, चलथन पार्टी के अंदर म। त पार्टी म घुसते ही यहाँ पे कलश रखे, वहाँ पे मस्त झरना फुहारा जैसे निकलत हे। त अब हमन पहुँच चुके हन पार्टी के अंदर म। तो ए साइड म खाना के व्यवस्था तको रखे हवय, पूरा ए साइड लाइन से खाना ही खाना हवय। अउ ए साइड मस्त परसत हे सगा मन ला, तो वेटर तको रखे हवे मामा ह। तो ये देखो सगा मन ह मस्त अपन खाना मन ला निकाल के खात हेवे। अउ ए साइड म मस्त पंडाल रखे हेवे। अउ ए साइड म मोर बड़े मामा के बड़े वाला बहू हरे हा, अउ ए हरे ओकर छोटे वाला बहू, मतलब कि मोर बड़े मामा के। त मोर मामा मन ह चार भाई होथे। अउ ए हरे मोर सेकंड मामा के ओकर मंझला वाले बहू बेटा हरे, मतलब कि मोर जेठ जेठानी हरे। त यहू मन ह पावर हाउस म रहिथे एमन हा। अउ ए हरे मोर कुरुद वाले जेठानी हरे, त मोर पति देव हा सब सन अइसने मिल के ना फोटो खिंचवावत हवे, त ए भाभी भी हा साथ में फोटो खिंचवात हे मोर पति देव के साथ मा। अब हमन पहुंच चुके हन स्टेज मा, जहाँ पे बाबू हे अउ ओकर मम्मी पापा हवे। त देखो, बाबू ला एक झन दीदी हा मस्त पाए हवे, त बाबू अच्छा ना सोए हवे, जब से वहाँ के छठी के कार्यक्रम निपटिस हवे ना, दे लेके ओकर बाद सोएच हवे। अउ ए हरे मोर बड़े वाले जेठ जेठानी हरे, मतलब जे घर के छठी होत ना, ओकर यहाँ के। अउ यहू हरे मोर जेठानीच हरे, त मोर पति देव ह ना संगवारी हो, सबले छोटे हवय पूरा परिवार म, तेकरे कारण मोर सब्बो मात्र जेठ जेठानी ही लगही मोर ससुराल फैमिली म। अउ ए साइड म देखव, बाबू ला एक झन छोटे से नोनी ह कइसे ओला पलना म मस्त झुलावत हवय। तो ये देख लो आप मन हा, मोर पति देव ह जाके अपन भैया भाभी के पास म बैठ चुके हवय। त यहू भाभी के ना मात्र दू ठन देवर हवे ये हा। त पति देव ह अपन यादगार पल बनाए के लिए भैया भाभी के पास म फोटो भी खींच लूँ और चलो वीडियो भी बना लेथों करके चले गए हे वहीं पास म। तो ए साइड म देखो हमर भैया हा हमर जेठानी जी से का का मजाक करत हे तेला, चलो आप मन भी सुनव। लागे रानी। हाँ, ये दे दे, लाले लाले लुगरा डाने। एक ही झन तो हे। अच्छा, अच्छा। नहीं, एक आध ठो और दिखाई दे दो। नहीं, खत्म। अब रखे होंगे तो का मालूम यार। तुमन होन नहीं देव ना। खबरी पहले आए थे। वही यार, 13 साल पहले की गलती। ऐसा क्या? ले रे भैया। हाँ, हमारा सही साथ दिया। 16 सेकंड काफी ना? तेला फंसाओ तुमन, शादी करो। हट रहे हो। अब लाली लाली पूरा का करनी है? ऊपर से नहीं लग सके ना। दाने दाने में केसर कदम और खान। ओला खाना देते, हमारा दूसरा खवाना था। खाना? कहाँ चप्पल है? ले डाल ना। ले डाल ना। हाँ, भाभी एक दिन बढ़ाई मारा थे, तोर भैया सबो छोड़ दे। त अब पार्टी खत्म हो चुके हवय, त अब जावत हन घर। तो ये देख लो आप मन हा, यहाँ पे भाभी के जितना भी सामान मन पड़े रहिस हवय ना, मतलब भेंट म जो दे रहिस हे, ओला यहाँ पे मामी हमर सब्बो ला एक साथ ला के रख डले हवय एक जगह म, ताकि आज सबो गिफ्ट मन ला हमन ह खोलबो कि कोन कोन का का दे हवय तेला। तो ए साइड म मतलब कि भैया हरे हा, घर के दमांद हरे हा, तो यहू ह अपन काम म भिड़ चुके हवय। अउ ए हरे मोर जेठानी, त ए ह मोर मम्मी ला ना साड़ी ला दिखावत हेवे। अउ ए साइड म भैया ह जतना भी पैसा आए रहिस हवय ना, दे रहिस हेवे छट्ठी म, ते मन ला भैया ह अपन काउंट करत हवय। अउ ए साइड हमर मामा ह जो लिफाफा रहिस हवय, त देखो महू खाली पीली का करूं, महू ल दो, अइसे करके ना मामा ह उहू लिफाफा मन ला खोलत हे। अउ ए साइड म बच्चा मन तको अपन गिफ्ट मन ला खोले के शुरू कर डरे हवय, त उहू मन ला मजा आवत हे गिफ्ट खोले म, काबर कि बच्चा मन ला तो बहुत ही ज्यादा अच्छा लगथे ना संगवारी हो गिफ्ट विफ्ट खोलना। अइसे तो महू बड़े हो गए हों, पर महू ला अच्छा लगथे गिफ्ट खोलना। तो देखथन, हमर भैया ह डेयरी मिल्क खोलत हे, ये तो डेयरी मिल्क में कपड़ा निकला संगवारी हो। देखो, मतलब कइसे डेयरी मिल्क के डब्बा दे हे, ओकर साथ म दे हवे कपड़ा, मतलब हमर बाबू के लिए। त यहू कपड़ा बहुत ही सुंदर लगत हे हमर बाबू के कपड़ा ह। तो लइका मन ह ना तको गिफ्ट मन ला मस्त खोल खोल के देखत हे। तो यहाँ पे हमर प्रियांशु बाबू ह तको कपड़ा ला खोलिस हे। देखो कतना सुंदर मस्त बाबू के लिए घुनघुना, ओकर लिए मोजा और मस्त टी शर्ट दे हेवे। अउ ए साइड में तको देखो हमर मम्मी मन ह मस्त खोले हे। त गिफ्ट मन निकलिस हवय सोन पापड़ी। त हमर दीदी ह देखावत हे, देखो गिफ्ट म तको सोन पापड़ी मन ला डाले हवे करके। त हमर भैया जी ला दिस हे, "एले ते खा ले," इसे करके। अउ मामा देखो अतना सारा लिफाफा मन ला मस्त खोल खोल के ओहा उहू काउंट करत हे पैसा मन ला, अउ कोन कोन कतना कतना दे हे, अउ कोन कोन ह दे हे, इसे करके उहू ह देखा जात हे नाम मन ला पढ़ पढ़ के। अउ ए साइड म देखो हमर भैया ह तको गिफ्ट मन ला खोलत खोलत थक गे, उहू आराम करत हे। अउ देखो हमर भाभी के म, मतलब कि मोर दीदी के म कतना सारा मस्त साड़ी मन ह पड़े हवे, मतलब कोनो चीज के कमी नइ हे संगवारी हो। बाबू के भी बहुत सारा कपड़ा पड़िस हवे, अउ भाभी के में, दीदी के में भी, अउ बच्चा के देखो खिलौना मन कतना के सारा हेवे, अउ पूरा खिलौना मन ला ना बच्चा मन खोल खोल के अइसने रख डले हवय। त देखो सब झन गिफ्ट खोले म कतना बिजी हे, बड़े से लेके ना छोटे तक ह पूरा खिलौना में और साड़ी वाड़ी खोलई में पूरा बिजी हे। तो ए साइड में देखो, खिलौना खोले के बाद में लइका मन खेले के तको शुरू कर चुके हवय। तो ये देखो, डॉगी हवय, वो कतना सुंदर से दिखत हे वाले खिलौना ह। त बच्चा मन ह ना यहू डॉगी ला बहुत मजा से खेलत हेवे, अउ बच्चा मन ला खिलौना बहुत ही ज्यादा अच्छा लगथे। त देखा हमर संगवारी हो, हमर बाबू में कतना ज्यादा ओकर ज्वेलरी मन ह पड़े हवय, मतलब कि बाबू के लिए चूड़ा और जो छोटे से लॉकेट आथे ना, पत्ती बोलथे, अउ करधन, पायल, एमन बहुत सारा बाबू में पड़े हवय। देख सकथो आप मन ना, आप मन के लिए ही हमन ना पूरा रख डले हवन। अउ ए साइड म देखो, भैया जी हमर, मतलब कि मोर जेठ जी हा, उहो अपन हाथ में करके दिखा के, देखो, यहू लॉकेट ह बहुत ही ज्यादा सुंदर हावे। चलो, आप मन ला दिखात हो करके, त भैया ह दिखावत हे, त चलो, आप मन ला भी दिखात हो। त देखो, छोटे से हवय ये वाले लॉकेट ह, अउ ओमा ना ओम बने हवय, त भैया अपन उंगली में करके दिखाइस हे, देख कतना ज्यादा सुंदर हवय ये लॉकेट ह, अइसे करके। त अब हमन जावत हन घर, काबर कि घर जाए के टाइम हो गे हवय ना। त हमर दीदी, मतलब कि मोर छोटे वाले डेढ़ सास ह, उ हमर मन के साथ में जावत हवे। त मम्मी हमर मामा मन से मिल लेथव, अइसे करके अब घर जात हों, त अइसे करके उहू ह मिलिस हवय। त सब झन अब घर के बाहर म खड़े होए हवय, मतलब कि अब जावत हे त फिर भेंट कर लेथन, अइसे करके। तो संगवारी हो, हमर छट्ठी के कार्यक्रम के वीडियो हा बस अतने तक रिहिस हवय। त आप मन ला वो छट्ठी के नाच गाना, मोर फैमिली से मिला होते हा, आप मन ला कैसे लागिस हे, तेला आप मन कमेंट करके जरूर बताहू। अगर आप मन ला मोर वीडियो पसंद आ गे होही त लाइक कर दू, शेयर कर दू और कमेंट कर दू और नीचे में जो लाल कलर के सब्सक्राइब लिखे ना, उहू ला आप मन हा दबा दू और अपन यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ऑल मा जरूर सेट कर लू। तब जब हमर नया नया नोटिफिकेशन आए ना हमर वीडियो के, तेकर नोटिफिकेशन है ना आप मन के पास मा पहुँच सके। तो फिर जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।